ini senior awa party IPF ti Kwai Salka division ni hoite sini kini kaca press meet ni digi thangi tongo tamni bagai hindakai sungje tini fungo Delhi desar kotha kaisa print media ya khaiba potrika ni bisingtei je news viral angmani o je news viral angmani tuyei dinesung aboni jawab dinani bagai thang dong tama hungkakai je arawa sini Kwai Salka division ni under पूर्व राजनगर एडिसी विलेज 3 नং वार्ड नि जे ड्रिग सोलिंग सोलि थिनि आरो इत कमाउ याखैबा आरो सिनि संगठननि जे दुसारब दिबै कक साजाकमानि आपनति नकक सानाय ताम हिमाले नादि जे आरो उपदेष्टा कमिटी जे उल्लेख खायै जे सिजाकमानि एक्चुअली सिनि Kwai Salka division उपदेष्टा कमिटी जों खानानै हिनि उद्योग नाहारका फियाबा जों फुराम काया आंगै आपनो आपादत्त डिजल्व खायतनिजाक तिनि डिजल्व खायतनिजाक नि बिसिंतै जेमो हाइके पत्रिकाओ काखा फियाबा आबो जे पत्रिकानि अनुसारे जे पत्रिकानि बिसिंतै जे सापक जाकमानि आबो जतकक सत्तया थाबादि दंगो ताम हुंगाकाय तिनि आरो 2000 खगजागो बा तिनि आरो IPF तिनि किसु लिडार उल्लेख खायजागो abong hakai mit thabadi tangi hingakai tini sini upodesta komiti sing tabuk sukjora furam karima nyangi sing abono dissolve khaitonijak aboni baganyo sing tini okok sanani baddo ongkha tangi hingaka sing tini IPF party সংগঠন je সংগঠন dusarup dibui omahai khlai je print media o kamani abo belai nyo tama hinani जों सेलेंमा सिसा हाइक्लायै नुजाखा aboni bagina जों जत जनगणना o tini sini khorang tei srangcha tini bisingti जों message rinani musungo tini aro bibinno sokranto tongimano ebong o sokrantoni bisingtini tini oma haiklayai procharan khana hinai जों khaklayo aboni bagina जों oma haiklayai tini press meet khanani baddo mangkha hambai তিনি 22 তারিখ জানুয়ারি 2021 जों पार्टी IPFT Kwai Salka division ni kaisa abni song प्रतिनिधि ni bisingtui kaisa saklaina nayo anilai sekangbo thasingo chini पार्टी IPFT Kwai division assistant secretary Samal da Burma bini khutui bo khana haipa nangte kicha manjui sanai yango sini tongo sini sar CSC borom ganang Bawais da Burma te executive body rok tongo division ni जों tini phungo nukha social media ni bisingtui je kisu potrika ni शिरोनाम नि ब्लाबो IPFT नेता हाते नाते द्रितो ईद चुरी दाये हिनै बांग्ला बाय सुइजाक अब IPFT पार्टी जिनि Kwai डिविजन नि जेटा पूर्व राजनगर एडिसी विलेज तुलासीकर आरडी ब्लॉक नि अधीनो निजे श्रीमानी काम तो ठीक न चलिवारो जोनाली तरफ हইতে ईद सोलिंग चली जाक किंतु पत्रिका काखा IPF तिनि नेता आरो जड़ित खाई ईद हक्का हनै
आं साना मुसुमान खेमोसे IPFT ni नेता आ जागाओ जों खवाइपुर डिविजन आन्डार नि जेटा एडभाइजारि कमिटि नि नेता नि कामानि जागसरानि हिनै अबो जोंहाबो गसिना हारनाया तांनि हिन्दी एडभाइजार कमिटि ताबुक डिजल्भ खाइजाक कमिटि करै प्राय 7 मासनि बिसिंनो गोबां एडभाइजार कमिटि नि बिनि संगठन डिजल्भ खाइतनि जाक आबोनि बागैनो पार्टी IPFT बुमा खांनो तुइसुमु सिलनानि बागै किसु एगुस्ति प्रिन्स मीडिया बा दैनिक पत्रिका बा डेली देशर कथाओ अमहाइके IPFT नेता जड़ित दं काउ एक्चुअली जेटा अभियुक्त खाइजानाय अबचिनी IPFT इनभल्व करी एवं असिकक खतानी IPFT नि कुनो दायी करी अब जों स्राय स्रायखैनो साख्लायो टाइम होनबा IPFT नो बिनि बुमा खांनो कालि सिलनानि बागै अमहाय गोबांमा सक्रिय चिनी IPFT नि बिरुद्धे कक सिलजाबुइ दंजागो आबनो जों ता सिलजातुन आमहाय सत्य जेटा कक हंखाय जेटा सिलजाजानाय बरक चिनी IPFT ओ कुनो जड़ित करी अकगनो साख्लायना मुसुंगो आपनि सनि स्रांसाति तै चिनी खरांनि बिसिंतै जतननो हामबाय।